आखा दे कोई 1 रपेऽ प्रीमियम उप्पर पता निं देई ओड़ी मुफ्त जमीन ऐ। एह् जेह्ड़ी 64 कनाल ऐ, कोई राम सेतु प्राइवेट लिमिटेड, पता निं केह् ऐ। अ'ऊं पिछली बारी बी तुसें गलाया कि ओह् साढ़ी सनासर दी सड़क ते ठीक करो, साढ़े रामनगर, बसंतगढ़, डुड्डू, मजोड़ी, उत्थै बी सड़कां ठीक करो। जेह्दा कोई 64 कनाली जमीन इत्थै कोई राम सेतु कंपनी ऐ, पता निं सांबे कुतै देई ओड़ी सिडको ने। एह् महापुरुष जी, नमस्ते महाराज। केह् हाल ऐ महापुरुष जी तुं'दा? ठीक ठाक ओ? कुत्थै ओ? इत्थै चश्मा शाही ओ जां जम्मू ओ? नंद न तुसें लग्गे दे। बाई गाड, महापुरुष जी, जम्मू बी नंद ते कश्मीर बी नंद। ते बाकी अस आम जनता खड्डो खड्ड ऐ इसलै जम्मू कश्मीर च। महापुरुष जी, तुसें इक मजेदार गल्ल दस्सां, एह् मुफ्त देने आह्ला कम्म कुत्थुआं तुसें शुरू कीते दा अजकल? पैह्ले 5 कनाली जमीन देई ओड़ी बलवंत ठक्कर गी, हालांकि तुसें निं दित्ती, ओह् जिसलै बोहरा साहब हे उस बेल्लै होआ कम्म प्रोग्राम ओह्। तो हून पता लग्गा दा कोई 64 कनाली जमीन इत्थै कोई राम सेतु कंपनी ऐ, पता निं सांबे कुतै देई ओड़ी सिडको ने। एह् केह् कम्म फड़ेआ सरकार ने? ठीक ऐ, ट्रैफिक दे चलान 2-2 ज्हार दे तुस कट्टा दे, 5-5 ज्हार रपेऽ, गरीब बंदे गी खरा टीका लग्गा दा। लेकिन महापुरुष जी, पैह्ले 5 कनाली जेडीए ने देई ओड़ी सी बलवंत ठाकर होरें गी मुफ्त। हून सुनेआ कोई 64 कनाल जमीन ऐ। अ'ऊं पढ़ा दा कोई स्टोरी, टाइपराइटर ऐ कोई साढ़ा न्यूज़ पोर्टल, ओह्दे लग्गी दी। महापुरुष जी, कोई छानबीन करो, ओह् लोकें दा विश्वास घट्ट होआ दा। सारे आखदे, "विकास पुरुष ओ तुस, महापुरुष ओ।" अस ते थक्की गे आं तुसें विकास पुरुष ते महापुरुष आखी आखियै। अ'ऊं पिछली बारी बी तुसें गलाया कि ओह् साढ़ी सनासर दी सड़क ते ठीक करो, साढ़े रामनगर, बसंतगढ़, डुड्डू, मजोड़ी, उत्थै बी सड़कां ठीक करो। ओह् साढ़े वकील साहब न पवन होर, रामनगरा गल्ल करा दे हे, कोई सिया मैरी आह्ली सड़क दी बड़ी बुरी हालत ऐ। ते डीसी उधमपुर होर केह् करा दे, दिक्खो ते सेही महाराज। ते महापुरुष जी, जेह्ड़ा मुफ्त आह्ला कम्म ऐ, इसी घटाओ बिंद। एह् लोकें दे सैंटीमैंट न महापुरुष जी। ओह् बलवंत ठाकर आह्ली जमीन बी करोड़ें रपेऽ दी तुसें देई ओड़ी। फ्ही ओह्दे बाद एह् जेह्ड़ी हून कोई सुनेआ कोई 64 कनाल जमीन, पता निं कोई सॉलिड वेस्ट, पता निं केह् करना उत्थै, एह् कोई टाइपराइटर ऐ, कोई दिक्खी लैएओ, कोई ओह् खबर अ'ऊं पढ़ा दा हा। ते महापुरुष जी, कोई छानबीन कराओ तुस। एह् छड़े काजू बदाम कन्नै नेईं कम्म चलना महापुरुष जी। ठीक ऐ, खाओ, काजू बदाम बी खाओ, लेकिन लोकें दी सेवा बी करो। ओह् कोई चोरें दे खिलाफ कोई एक्शन बी लैओ महाराज। ओह् कोई आखा दे कोई 1 रपेऽ प्रीमियम उप्पर पता निं देई ओड़ी मुफ्त जमीन ऐ। एह् जेह्ड़ी 64 कनाल ऐ, कोई राम सेतु प्राइवेट लिमिटेड, पता निं केह् ऐ। ओह् दिक्खो तां सेही, एह् सिडको ने केह् कीता। बाकी महापुरुष जी, नंद लैओ तुस, चश्मा शाही दा पानी पियो ते मजे करो। जै हिंद।